नमस्कार सांग माने न्यूज जॉब अलर्ट चैनल को आपण मानक स्वागत। देखो सांग माने इंडियन रेलवे तरफ टीटी रिक्रुटमेंट आसी अछि बा ट्रैवलिंग टिकेट एग्जामिनर रिक्रुटमेंट आसी अछि। आपण माने एथर आवेदन केमिति करिवे एवं आवेदन केबे आरंभ होबो, केउ माने आवेदन करि परिबे, दरमा केते रहउछि, शिक्षागत योग्यता कोन आवश्यक अछि, सबु डिटेल्स वीडियो जरिए आपण माने जानि परिबे। वीडियो को आरंभ ରୁ शेष पर्यंत देखंतु, सब प्रश्न उत्तर आपण पाई परिबे। जदि किछि प्रश्न थाए मते कमेंट करंतु, मु ता उत्तर देबाकू चेष्टा करिवि। जे सांग माने न्यूज जॉब अलर्ट चैनल को नुआ आछंती, चैनल को सब्सक्राइब करंतु ए वीडियो को लाइक करंतु एई भली नुआ नुआ अपडेट पाइबा पई। चलंतु जानिबा आपण माने एथरा आवेदन केमिति करिवे बा आरंभ केबे हेबो एवं केउ माने आवेदन करि परिबे। सांग माने देखंतु इंडियन रेलवे टीटी रिक्रुटमेंट डिटेल्स दे देछि। ऑर्गेनाइजेशन नेम रहउछि रेलवे रिक्रुटमेंट बोर्ड बा आरआरबी। जॉब टाइप रहउछि आपनकर रेगुलर बेसिस रे जॉब टाइप रहउछि। कैटेगरी रहउछि गवर्नमेंट सेंट्रल गवर्नमेंट जॉब रहउछि। नेम ऑफ द पोस्ट टीटी बा ट्रैवलिंग टिकेट एग्जामिनर पोस्ट नेम रहउछि। एप्लीकेशन मोड ऑनलाइन द्वारा आपण माने अप्लाई करि परिबे। एथरे इंडिया रो समस्त कैंडिडेट एथरे अप्लाई करि परिबे। प्लेस ऑफ पोस्टिंग आपनकर रहिबो, प्लेस ऑफ पोस्टिंग इंडिया भीतर आपनकर पोस्टिंग रहिबो। स्टार्ट डेट एठी मेंशन करा ही नहीं। आपण चैनल सहित जोड़ी रुहंतु। स्टार्ट डेट आसले मोर अपडेट दे देबी, आपण पाई परिबे। अपडेट खूब शीघ्र पाई परिबे। एवं देखंतु जेंडर रहउछि मेल एवं फीमेल एथरे अप्लाई करि परिबे। देखि दियंतु आपनकर एजुकेशनल क्वालिफिकेशन कोन देछि। एजुकेशनल क्वालिफिकेशन देछि 10th एवं +2 जे माने कंप्लीट करथे अप्लाई करि परिबे एवं जे माने डिप्लोमा भी कंप्लीट करथबे अप्लाई करि परिबे। देखो सांग माने एज लिमिट कोन देछि। एज लिमिट देछि 18 वर्ष, मिनिमम 18 वर्ष एवं मैक्सिमम देछि 30 वर्ष। एज रिलैक्शन अनुसार ओबीसी को पई 3 वर्ष देछि। एसटी एससी पीडब्ल्यू पिलां को पई 5 वर्ष एवं एक्स सर्विसमैन जे रहले ताको पई 5 वर्ष एज रिलैक्शन देछि। देखो सांग माने आपन सैलरी रहउछि 5200 रु 20200 पर्यंत पर मंथ सैलरी रहउछि। सिलेक्शन प्रोसेस अछि। सिलेक्शन प्रोसेस आपन रहउछि रिटन एग्जाम, इंटरव्यू एवं डॉक्यूमेंट वेरिफिकेशन द्वारा आपनकर सिलेक्शन प्रोसेस रहिबो। एप्लीकेशन फी देखि दियंतु। एप्लीकेशन फी लागुछि जनरल कैंडिडेट को पई 500 टंका, ईडब्ल्यूएस कैंडिडेट को पई 500 टंका, ओबीसी कैंडिडेट को पई 500 टंका, पीएचडी फीमेल बा ट्रांसजेंडर कैंडिडेट को पई 500 टंका एवं एससी बा एसटी पिलान को पई 500 टंका एप्लीकेशन फी लागुछि। सांग माने देखंतु आर स्टार्टिंग डेट बा एंडिंग डेटा मेंशन होय नै। मेंशन हेले मु अपडेट दे देबी। आपण चैनल सहित जोड़ी ही रुहंतु, आपण माने जानि परिबे। एवं आर पीडीएफ टा भी ऑफिशियल द्वारा आसे नहीं। पीडीएफ टा आसले मु अपडेट दे देबी, आपण माने जानि परिबे। चलंतु जानिबा आदे डॉक्यूमेंट कोन कोन आवश्यक चलंतु जानिबा। देखुन सांग माने डॉक्यूमेंट कोन दरकार। टीटी अप्लाई पे डॉक्यूमेंट कोन दरकार। आपनकर एचएससी सर्टिफिकेट एवं मार्कशीट, +2 +3 सर्टिफिकेट एवं मार्कशीट, कंप्यूटर सर्टिफिकेट मध्य दरकार एवं आइडेंटिटी कार्ड दरकार, कास्ट सर्टिफिकेट दरकार, आधार कार्ड, रेसिडेंट सर्टिफिकेट एवं सेल्फ अटेस्टेड पासपोर्ट साइज फोटोग्राफ दरकार। सांग माने देखंतु अप्लाई डेट अपडेट होइने। अपडेट हेले मु जणे देबी। आपण चैनल सहित जोड़ी रुहंतु, आपण माने जानि परिबे। सांग माने देखंतु एई सब डॉक्यूमेंट थिला। ए डॉक्यूमेंट द्वारा आपण माने टीटी रे अप्लाई करि परिबे। जदि किछि प्रश्न थाए मते कमेंट करंतु, मते उत्तर देबाक चेष्टा करिवि। जेउ सांग माने न्यूज जॉब अलर्ट चैनल को नुआ आछंती, चैनल को सब्सक्राइब करंतु, ए वीडियो को लाइक करंतु एई भली नुआ नुआ अपडेट पाइबा पई। वीडियो को आरंभ शेष पर्यंत देखितेले बहुत बहुत धन्यवाद रहउछि। मु पुणी आसीबे एक नुआ जॉब रिलेटेड वीडियो नै। से पर्यंत मते विदाय दियंतु। रहउछि। जय जगन्नाथ।